प्रयाग क्वीन। के लइका मन के दुख, आउटडोर गेम ला भी घर में खेलथे, है ना, क्रिकेट ला भी, काबर कि बाहर खेलइया संगवारी नहीं रहे का मन करे। देखने मन तो खाली ले। दाई, हम लोग जा रहे हैं। दे गोड़। का किथे हो? गोड़ ला दे ना वो। का किथे वो तोर स्कार्फ से का रे? ए बाबू ह पूरा पोछा लगा दिस हमर स्कार्फ में। तो राम राम संगवारी, मैं रुके रहे हूँ रिंकी दीदी के घर। अउ आज मोला जाना रहिस हे घर, लेकिन दिन भर ना दुकान में बैठ गे रहे हूँ। शाम कन मोला फोन आइस हे साक्षी के कि चल रे लोकेश के शादी में नहीं जास का, ऐसे करके। तो मैं लकर धकर दुकान से निकल के ऑटो पकड़ के बस में बैठ के घर बर निकले हवों। और देखो चुनाव के माहौल, क्या माहौल रहिस हे, सब जगह चुनाव के प्रचार प्रसार चलत हवे। और अभी बस में बैठ के मैं जात हूँ बिहाव म, मतलब घर जाहूँ फिर बिहाव म जाहूँ। लागत रहिस हे कि देरी हो जाही, लेकिन बस वाला मन इतना जल्दी से पहुँचाइस, एकदम स्पीड म चलथे रात के बस ह, मजा आगे। अब देखो संगवारी, रात के ना सब कोई थके मारे आत रथे, है ना, तो रात में ना सब कोई जितना सवारी बैठे रथे ना, ते मन सोए सोए आत रथे। अउ ए अलग ही लेवल के सुकून रथे संगवारी। जब भी आप मन ह अकेला ट्रैवल करथो ना, तो दुनियादारी से सबसे आज़ाद एक अलग लेवल के सुकून मिलथे, अउ अलग से ही नींद पड़थे। मस्त एक नंबर गाना भी चलत रथे। तो ये वाला एक्सपीरियंस ना मोला तो बहुत ज़्यादा ही अच्छा लगथे। ऐसे लगथे कि सफ़र खत्म ही मत हो, दुनियादारी टेंशन से दूर। तो फाइनली मैं पहुँच गई अपन गाँव। ओमे तोर बर लुगरा ला। हाँ। मस्त लगत हे। अच्छा है। ओ, एक ठन अउ ले हँव, चाची बर ले हँव ओला। काकर बर? चाची। एला? मतलब कोई भी ला। का? तोर बर खउवा नहीं लाए हँव? का खाबे? हैं? चोकोबार खाबे? चा। घर आबे ना तो सिर्फ दो झन के डिमांड रथे, एक तो माँ के, एक तो रुद्राक्ष के। एला तो आते ही पता नहीं एकर कान में हॉर्न बज जाथे कि मौसी आहे, चल खउवा लेवाए बर, सीधा वो दुकान लेगथे मोला। कामे देखथस ले बता तो। कामे देखथस? ए, माला ल छोड़ ना, टूट जाही। जल्दी सब दे। अउ का खाबे? चोकोबार। चोकोबार। हाँ, दे, दे बेटा, दे। 5, 10, 15, 10, 25। दे, दे, दे। का हरे हा? हाँ। और क्या चीज? और क्या लेगा? यही बस ला? बस? काला दो। एला देख। एक ठो। और? हाँ, ये ले, पक्का। और कुछ नहीं? ले चल। तो राम राम, जोहार संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी, मैं अभी जात हूँ बिहाव में, जेकर लिए लकर धकर भाग के आए रहे हूँ, है ना। संगवारी के बिहाव के अतेक उतावलापन देखे हो कभी नहीं ना। चलो, लकर धकर अभी रायपुर से आए हूँ, अभी हमन जाबो बिहाव में। चलो, हमर संगवारी मन ह आत हन लेगे बर, अइसे किहिस हे बे। तो हमन जब भी आते ना, हमन 1 घंटा टाइम लगा देथन, हैं। तो ओला लगिस हे कि मैं आजो 1 घंटा टाइम लगा दूँ। बोला का बताऊँ, मैं ह टाइम नहीं लगाऊँ। साक्षी ह लगाथे। ओतका देर ले मैं तैयार हो बैठे हूँ, मन अभी तक आ ही नहीं। अरे, मोला लेगे बर आए मोर संगवारी ह। का बात है, भक्कम सुंदर दिखत हस। क्यों? अरे, मैं आ गए मोर संगवारी के बिहाव में। संगवारी, दूल्हा मैं चिन्ह नहीं सकत रहूँ, दूल्हा जैसन ओकर हे, ओकर हे नहीं छूटे, और मैं दूल्हा चिन्हे नहीं सकत रहूँ। मैं पहली बार अइसने दूल्हा देखे हूँ यार, मैं पहली बार अइसने दूल्हा देखे हूँ। चलो अंदर में चलो, अभी खाना खाए बर बैठे हैं। मेरा साला है वो। संगवारी हो, ते मन ला चिन्हथो ही। संगवारी। अरे, अब काबर फोन ला उठा ले? हैं? संगवारी, मैं आहूँ बिहाव में मोर संगवारी के। एकर बिहाव नहीं है ना? ऊपर से व्हाइट वाला कपड़ा पहने रहे, हाथ को से काम काबर करत है? देखो, वेटर वाला कपड़ा पहन के आ गया, वेटर हरो का हाथ में। अब एकरो अवैया अवैया शादी होने वाला है, इसे बोला, आए दिन में। अवैया जो जुआर में ना एकरो बिहाव लगने वाला है संगवारी हो। माड़ गे है ना रे? नहीं माढ़े अभी, मढ़ाय ल लगही। दुल्हन तो मिल गई है ना? दुल्हन मिल गई, लेकिन माढ़े नहीं ना। आधा दुल्हन अपन घर में माढ़े। आधा शादी हो चुके है बे। हाँ। और अभी होही। बुलाबे नहीं बुलास? नहीं बुलान। खर्चा बहुत होथे। बेइज्जती कर दी संगवारी हो। तो अभी आप मन ला मिलात हूँ जेकर बिहाव में आए हन दुल्हन से, ठीक है? कुछ बोलना चाहत हस? जय जोहार संगवारी हो। मोरो चैनल ला सब एकदम मस्त। वाह। अभी तो शुरुआत ही। अउ ये मन मोर संगवारी हो। एकरो मन के भी, एकर बर दूल्हा बता दो, बिचारी बर देखत हे। ठीक है, तो मिलथन, टाटा। संगवारी है, दुल्हन के भाई है, हमर समधी है। ये दूल्हा के भांची हरे। संगवारी हो, देख ना, मोर संगवारी मन अति उतलई। चॉकलेट ला खा लिस हे, झिल्ली ल मोला धरा दिस हे। अरे हटा ना। मस्ती मत कर यार, वहाँ दोस्त लोग भी ऐसे मुंह उठाते रहते हैं, स्टोरी स्टोरी लगा के। तो स्टोरी स्टोरी लगा रहे थे। मतलब खाना खाबो का, तुम तैयार वैयार हो, मतलब तुम चौथिया राउंड बैठी, फिर हम सीधा ऊपर में जाबो का। रख ले, काम आएगा। लोकेश के में टिक दे भाई, लोकेश के पर्रा में डाल दे। नर्स, यही सब करने आए थे, हाँ? यही सब करने आए थे, भोज, यही सब करने आए थे। तो संगवारी, अभी देखो, मोर सबो संगवारी मन से मिला। संगवारी मन से बाद में मिलाहूँ संगवारी हो आप मन ला। पहले बोलिस हे खाना खा लो, तो ये देखो बिहाव के लाडू भात। संगवारी, पापड़, साहू वाला पापड़। हाँ, तो मुंह में डाल दी सब। Leg piece. इधर कुछ बोलना। जय जवान, जय किसान। जय छत्तीसगढ़। दे ना मेरे को। मत दे, मत दे, हो गया, हो गया। ए मोर संगवारी हर्ष हरे, जे क्लास में सबसे ज्यादा कॉमेडी, अउ हर्ष नाम के मन कॉमेडी रथे ही, कॉमेडी किंग है ना, बहुत हंसाथे हमन। बिहाव होने वाला है संगवारी 1-2 साल बाद, ए सॉरी, 1-2 महीना बाद। लेके का लाए हस तें? हैं? का लाए हस? पापड़, पापड़। एक दू ठो बस देवे। ज्यादा खा, ज्यादा। मोर शादी में ये। अरे, साग बर ज्यादा नहीं है, डिस्पोजल लात नहीं है, गिल्ला। संगवारी हो, ये मन ला बुलाया है, पर परघाय लागथे ने, यही मन दुल्हिन है। अउ ओती बैठ चुके हे का दुल्हिन दूल्हा मन, अभी टिकावन चलत हे संगवारी हो। ओकती दुल्हा दुल्हन के टिकावन चलत हे, तब तक ओकर मन के स्टेज म हमी मन बैठ के फोटो खिंचा लेथन। ए मन मोर जम्मो संगवारी मन के ग्रुप हरे संगवारी। राइट साइड म जे मन हे, ओमन दोनों के हस्बैंड वाइफ हे, अउ एकर मन के बिहाव म हमन पाछू साल गे रहेन। बाकी जेन मन नइ आहे संगवारी हो, काबर कि कोनो पढ़ाई के नाम से बाहर गे हेवे, त कोनो अउ कुछु जॉब वर्क, जैसे आज साक्षी नइ आहे, अपन रायपुर चल दे ओहा, अउ एक झन संगवारी के फेर बिहाव होत हे, त कोनो संगवारी हमर ग्रुप म कोनो डॉक्टर हे, मतलब नर्सिंग करत हे, कोनो कोनो बीएड करत हे, आधा ज्यादा मन टीचर हरे संगवारी, त कोनो एस्ट्रोनॉट के पढ़ाई करत हे, त कोनो सीए के पढ़ाई करत हे, तो सबके अपन अपन फील्ड में बढ़ गे हेवे, लेकिन ऐसे बर बिहाव होथे, इही बहाना हमन ह जुल मिल सुमर लेथे। चल बे, जा भाई के। दूर। दूर। किताब है। लेकिन ये ब्लॉग एकर मन के देख संगवारी, एकर मन के शादी ब्लॉग नहीं है, लेकिन एकर मन के शादी ब्लॉग है, तो ये वाला भी देखना। ए, हट रे। हमर मन के संगवारी मन के सुन ना, क्या ना, हमर स्कूल संगवारी जत्ता झन पढ़े ना, मैं दूसरा जोड़ा जेकर लव मैरिज होथे, पहला तो एक एकर मन के हो गया, अब दूसरा एकर मन के, अब अगले बार पीयूष के हो। उम्मीदों के चादर पूरा होही, पूरा होही उम्मीद। देखो, दादी नानी मन के मया दुलार देख के अलग ही तरीका रहिथे। अब चलो, हमो मन के बारी फोटो खिंचाए के। फोटो खींच रहा था। ले, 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 रुक ना, रुक ना। रुक जा, रुक जा, रुक जा। कितना जल्दी यार वैशाली। रेडी, सामने। देखो। एकदम खतरनाक है यार। अरे, मेरे को नहीं दिखाना भाई। वीडियो तेरा तो अरे यार, मेरे जा, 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 चलो, भीड़ बढ़ाओ, भीड़ बढ़ाओ दोस्तों। बहुत सारा दे रहे भाई। ले, तुम्हारा टिकट। तो फाइनली बिहाव हो गे संगवारी हो, हमर ग्रुप से एक मेंबर अउ निपट गे, बिहाव हो गे जेकर। त जैसे तैसे बिहाव होइस हे, हमन ह घर जात रहेन अभी। त आज के वीडियो ल बस अतके दूरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक ले टाटा संगवारी हो।